राम मारू मिट मली रजा मारू मिट मली रजा असां सभई परखियासी मारू मिट मली रजा असां सभई परखियासूं सोखिय पाया सब को मुजाला साईं परोखे में तू ही तू हाणे मोला मथा मोला तू तबरू मलाहिद बात दुनिया बरसात जी सनी सनी बूंद वसे पे आई साहब मारे पंहिंजे वतन खे यादि करे उमर बादशाह खे चवे थी त कमाल आहे हिन मुंद में असीं मारवड़ियूं बरसात जी मौसम थींदी आहे मारवड़ियूं असीं गॾिजी छपर ते छेला चारींदियूं आहियूं पर छा करियां जो मां बेवस लाचार आहियां तुंहिंजे कोट में कैद में बंद आहियां जे मां उते हुजां त छा करियां चवण लॻी त हिन मुंद मारू हिन मुंद मारू सनड़ा जेके बीड़ी वगवारी अखियूं मुंहिंजूं नखे थिजूं जरहारी तारा तवारी न लाबिय वसंदा मोट दुनिया कोट में कैद में बंद है ऐं बरसात वसे वेठी मारी उमर बादशाह के चवण लगी क्या दाम रज पुणो तर पार दी अजी पुणो तर पार दी टकर थो करी वसे थो वॾ फुड़ो खालक खंड करे ये विजड़न साण वरे अला मुझे सगारन सुख ते मिया उमर खे चई ॿुधाए थी दादा उमर जे थर वठो थदकार थी दादा उमर थर वठो थदकार थी तॾहिं महबूब मारुनि ईद कई थर वठो थदकार थी थर वठो थदकार थी महबूब मारुनि ईद कई सुख पसी सरहा पिया सुख पसी सरहा पिया सांगी सगारनि ईद कई थर वठो उमर बादशाह चवे थो मारुनि खे छॾे ॾे आए छा मारुनि वटि क्या के छॾा सुमरा के छॾा सुमरा तिल मुंहिंजे पहाड़नि जी पचार छो त जड़जनी जी जान में मूंखे लॻी रियल हार मेखूं मोहबत सम्झूं मुंहिंजे हींअर मज हज़ार हो पखाई पवार ला मूंखे ॾिठी घणा ॾींहं थिया हो असांजे मुल्क में बरसात कॾहिं कॾहिं वसंदी आहे ॾुकारियल मुल्क आहे पर जॾहिं बरसात वसंदी असीं मारू जेके आहियूं से ईद कंदा आहियूं हाणे बरसात जॾहिं वसी पई त तॾहिं छा थियो किथे ॾुख विया दातार लाथो हो ॾेह ॾो छिनता ॾुकार ॾेह ॾो छिनता दुख विया दातार लाथो ॾेह ॾो छिनता ॾुकार सुख पसी सरहा थिया साणे हिमी आयो सुकार
चवे थी रुगी असां ईद कान के जथी भेड़ बाटिन धन धनारन भेड़ बाटिन भेड़ बाटिन भेड़ बाटिन धन धनारन माल वारन ईद कई घर वठो थटकार थी घर वठो थटकार थी महबूब मारन ईद कई घर वठो अज पणोतर पार ॾेढ कतरियूं न कारियूं वसे थो वॾ फुड़ो टकन थियूं टारियूं हाणे बिजंदियूं बटारियूं अञा ॿोली वरी पंहिंजे वठाण ते आयूं उमर खे चई ॿुधाए थी त बरसात रुगी उमरकोट ते कान वसी आहे कहिड़े कहिड़े हंधि वसी आहे चथी मोटी माढाण जे वारे कयाई वार माढाणन जे वारे कयाई वार विजू वसणायूं चोडसी चौदार हिकिड़ियूं थी वयूं स्तंबोल ॾे के मुड़ियूं मगरब पार के दहली के दखन के गुड़न मथे गिरनार के दहली के दखन के गुड़न मथे गिरनार किनी जुगी जैसलमेर ता ॾिना बेकानीर बुकार किनी वञी भुज भिजायो किनी डट मथी डार किनी अची उमरकोट मथां वसाया वलहार साईं मसदाई करी मथे सिंध शिकार हाणे दोस्त तुर दिलदार आलम सॼो आबाद करे हाणे मौसम बरसात जी बरसात वसी पई आहे मारी उमर खे चवे थी त असीं साहेलियूं सरतियूं जेदियूं गॾिजी वाधायूं ॾींदियूं आहियूं घर घर चथी चौ तरफ़ चौर नगर हो चूड़ेलियूं चह चह करो चूड़ेलियूं चह चह जथी चौ तरफ़ चौर नदर चूड़ेलियूं चह चह करियो ख़ुशि थियो मुर्कियो मिलन थियो ॾींहनि वाधायूं वरियो चथी वर सुहागण भागवारन वर सुहागण वर सुहागण वर सुहागण भागवारन ऐं बतारन ईद कई वर सुहागण भागवारन वर सुहागण भागवारन ऐं बतारन ईद कई घर वठो थदकार थी घर वठो थदकार थी महबूब मारन ईद कई सुख पसी सरहा थिया सुख पसी सरहा थिया साॻी सगारन ईद कई घर वठो मूसी पहाड़ी मरदा कहिड़ी रीत रसंदियूं छो त जिनी जे चोटिन मंझि चीड़ पियो जिनी खे पयूं रत जूं ॼयूं नेणे निंड वेह थी सारी साॾोयूं पर हिते जो हुयूं अला सुध पियन मुंहिंजो सील जी उमर बादशाह खे चवे थी तूं बादशाह आहीं परां वाला साईं खां दुआ थी घुरां दादा उमरा जे करण जायस अवल तो मूंखे दुख हुयो आहे त दुनिया में पैदा न थी हुयसि
जेकर न जायसि वरी जापी जे मरा त घुंगर घणो छा सलाड़ी जापी मुंहिंजे मारोड़नि खे